देश अउ विदेश म घलो अपन पहिचान बना चुके बलौदाबाजार जिला के खैंदा गांव म जुड़वा होए के संगे संग एक साथ जुड़े हुए दू भाई शिवनाथ अउ शिवराम के निधन होए के खबर ले क्षेत्र म मातम पसरे हुए हे। 20 बछर के ये दूनों भाई द्वारा खुदकुशी करे जाए के बात कहे जावत हे। फेर समाचार चलत तक के दूनों भाई द्वारा खुदकुशी करे जाए के कोनो पुष्टि नइ करे जा सके हे। एक संग जुड़े हुए दूनों भाई के दू सिर, चार हाथ अउ दू पैर के साथ ही पैदा होए रहिस। अइसे परिस्थिति म भी अपन जिंदगी के 20 बछर एक साथ गुजार के आम लोगन बर एक प्रेरणा घलो देहे के काम करत रहिन। अपन आत्मविश्वास ले भरे जीवन शैली ले पूरा क्षेत्र म अपन पहिचान बना चुके ये दूनों भाई के अंतर्राष्ट्रीय स्तर म घलो कई डॉक्यूमेंट्री स्टोरी बन चुके हे, जेकर कारण शिवनाथ अउ शिवराम ल देखे बर छत्तीसगढ़ के लोगन समेत देश विदेश ले भी ओला देखे बर लोगन के आवाजाही लगे रहत रहिस। लेकिन आज दूनों भाई द्वारा खुदकुशी कर लिए जाए के खबर ले मातम के माहौल पसरे हुए नजर आत हे।